ईश्वरଙ୍କ वरदान तोते पाई भाग्यवान हेछि आजि जितिछि बाजी तू मो हृदय स्पंदन तू राजा मु तो रानी मु बसिछि काली रानी मो राजा तू मो रानी तो पाखे थिबी ऋणी तो पाई पड़ी गल प्रेमर प्रसाद लागी जाऊ तो तेरी मो आयुष तो पाखे रही थिबी 100 बरस लागी जाऊ तो तेरे मो आयुष।